नाज़िन ॿिए पासे वांखे टंडोजाम मां अपडेट कंदा हलूं। खैसाना मोरी वटि वाह में नौजवान जो ॿुॾी फौत थी वियो आहे। ॿुॾी बैल जी सुञाणप हैदराबाद वासी नौजवान अब्दुल वहाब तौर थी आहे। ब्रेकिंग न्यूज़ वांखे आगाह कंदा हलूं त मक़ामी टोबन पारां नौजवान जी लाश जी ॻोल्हा जारी आहे। ब्रेकिंग न्यूज़ वांखे अपडेट कंदा हलूं टंडोजाम मां। इन हवाले से असां राब्तो कयो आहे टंडोजाम में अज़हर लोची सां। जी अज़हर, कहिड़ा अपडेट्स आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुलु संजा, ही टंडोजाम जो रोहरी केनाल आहे खैसाना मोरी वटि जेको जंहिंमें जेको आहे जुमे ॾियारे हज़ारनि जी तादाद में जेके आहिनि नौजवान परे परे खां जेके आहिनि उहे विंझण ईंदा आहिनि। त तव्हांखे ॿुधायां त अॼु जेके आहिनि नौजवान जेके विंझी रहिया हुआ त अचानक जेको आहे हैदराबाद वासी 18 वर्षनि जो अब्दुल वहाब जेको आहे उहो ॿुॾी वियो आहे, जिन मक़ामी टोबन पारां जेको आहे ॻोल्हा जारी कई वई आहे। हिन वक़्तु ताईं केतिरा कलाक गुज़रण बाद मक़ामी टोबन जी मदद सां जेको आहे हिन वक़्तु ॻोल्हा जारी आहे, पर हिन वक़्तु ताईं जेको आहे लाश हथ न अची सघिया। ऐं तव्हांखे ॿुधायां त रोज़ानो जे बुनियाद ते आवारा छोकिरा जेके आहिनि उहे वन व्हीलिंग करण लाइ टंडोजाम वेझो खैसाना मोरी जे वाहन में विंझण ईंदा आहिनि, पर पुलिस हिन क़दम खे रोकण लाइ मुकमल तौरु नाकाम थी वियो आहे। हिन वक़्तु ताईं जेकी आहे ॻोल्हा जारी आहे। जी महिरबानी मुंहिंजी अज़हर अपडेट करण लाइ।